करन जको डोलीम ले जावरे। हा। अरे पण डोलीम ले जाय, तार पकडन तो दुसरे ले जाय। का म्हणून डोलीम कोनी ले जावरे की आपणी भजनी सांभळरेस करन। शाबाश। आणि आपण जको डोलीम ले जावरे, डोलीम ले जाय। वारे। गरधारण के दिले तन मन धन की कोन बड़ाई, क्यों ठाणे येंडो मरमाई। वा। आपण मनेरी इच्छा पूर्ण करेन आतेरे छा। हा। आंगाडी जर कोईतरी महाराज कहते, किसे कहूँ मैं छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा। हा, काई छ? सबके दिल में खुदा खड़ा। किसे कहूँ मैं छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा, बस इंसान को जान कहाँ बोलोगे। वाह। तर ते अर्थ छ। हा। शब्द ही शस्त्र छ। छ, छ। शब्द ही तलवार छ। सारी जग कळत म्हणून पण तरी हानू उडी घालत। शब्द शस्त्राचा बोल कळत म्हणून। करता एके जागे पर के दिने। हा। ध्वनी। वा, वा। ध्वनी केन कछ? हा। जेन आवाज वेरो छ। वा, वा। वो नाम ध्वनी छ। ध्वनी। अन धवनी? धवनी वेगळी। केन कछ धवनी? आता मार छेनी शिक्षण। धवनी म्हणजे जो चावरो छ। वा। वो ना धवनी कछ। हा, हा। जो चावरो छ वो धवनी कछ। जो आवाज येरो छ ध्वनी कछ, ध्वनी। शब्द पर ध्यान रखाणो। हा। अंगारीच के दिन ते, शक्ती झाली उत्पन्न दादा। आधीच होते भगवान। काय के दिनो? शक्ती झाली उत्पन्न दादा। आधीच होते भगवान। वर दे। हा। वर को मास्तर दे। मारवार बारीक छे। हा। हा। शक्ती झाली उत्पन्न दादा। आधीच होते। आधीच होते भगवान। वा, वा। आधीच। काय के दिनो? आधीच। आधीच म्हणजे अंगारी। वा, वा। अगो जन के लागो। हा। कोनी? कोनी? आणि मग के लागतो जरा महाराज के दिने। हा। मग अंगारीच के दिनो, जाळले त्रिभुवन उरले नाही कोण। खरोच? तीन भुवन बाळे। हा। पण तीन भुवनेर नाम काई छ? हमार नाम पूछो तो तमने। की आणि कोच करून कोण केतो बापा? कसो तो आहे तो कोसो काही छेचा। हा। काही मार घरे खेती छेचा। हा। मग भुवनेर नाम पूछो तो। हा, हा। तंगुई कोनी के? हा, हा। अरे वजिंग केले छो। ब्रह्मा विष्णु काय वरे आंग महादेव काय येतो तो? हा। हा। तर एकच छ। ये छ कत छ। हे सुंदर तन काया परिसारे, सुंदर तन काया। हे सुंदर तन काया परिसारे, सुंदर तन काया। आपणे माऊली केरे ते वात करछ। कोणसो? हा, मन नाम कोनी केवा। हा। नाम मत पाड़े। हा, हा, असं, असं बोली। हा। का? हा। की जर ब्रह्मास्त्र छोड़े, ई वात खरी छ। छोड़े नी। ब्रह्मास्त्र छोड़े, अर्जुन ही ब्रह्मास्त्र हेत अवतार लीधो। वा, वा। अर्जुन ही ब्रह्मास्त्र हेत अवतार लीधो। हा। आणि अश्वत्थामारो जो ब्रह्मास्त्र होतो तो, हा। ई उत्तर गर्भेर माई चले गो, गर्भेर माई। ई एवढी फोडी एकुलता एक बेटा रे, बाबे माई बेटा मरण चलेगो, मरताणी। देव रे दुखेरे माई। एकुलता एक बेटा वेतो तो। हा। जेरो नाम वेतो तो यात्रेय करताणी। वा, वा। यात्रेय बेटा मरगो। हा। पण वो जो दुखे माई कहीं कर हानूस पड़ो, हानूस पड़ो। हा, जन्म जी केले ते। हा। की उत्तरायण आणि दक्षिणायन। वा, वा। उत्तरायण छोड देणारो छ। हा। आणि दक्षिणायन छोड देणारो छ। वा, वा। दक्षिणायन, उत्तरायण लागे छ 21 डिसेंबरेन। खरंच। करा? 21 डिसेंबरेन उत्तरायण लागे छ। हा। आणि 21 जून समाप्त होत, समाप्त। आणि 21 जून उद्या समाप्त हे उद्या दक्षिणायन लागे, दक्षिणायन लागे। करताणी। हा। आपणेन मळछ। मळछ। आपल्याला उत्तरायण मळछ। हा। पण आपणो भाग्य आचो लागे, भाग्य आचो लागे। तो ये सर्व तो केले सुंदर तन काया, प्रांता सुंदर तन काया। वा, वा। एकदम मट्टीरे माई मरण चरण जायवाली मट्टीरे माई। हा, हा। आपणे हाते माई काही लागेवाळो कोनी। कोनी। तरी आपण ते मसवसो कोईचे, मसवसो कोईचे। अरे, आपणी सोनेर लंका वेती ती रावणे। वेती ती। काई वेती ती? सोनेर लंका। सोनेर लंका वेती ती, जकोण धूळधाणी वेगी। वेगी। पछ तरी आपण कळेनी। तमार वारू वारू धुळे छे। धुळे कोनी। तमका खोटे मंगळसूत्र कळेनी जवळपास। वा। आपण कोईतरी करपाती इटेर घर बांधे छा। हा। पण इटेर घर को करा फिरकी माई वरण चलो झाया। वा, वा। जे भरोसो कोनी लागे, भरोसो कोनी लागे। हे सुंदर प्रेम, जना परमात्मा मुनी ऋषी केलो छ। हा। कतरा कोजन रेवाळो छी करागो। कतरा जण हानू बेसी छी। कतरा कोजन हानू बेसी छी करागो, आगे काही काम काज को लागत छ। वा, वा। कतरा परमात्मा जान केलागो, हानू को बेटा हानू कर करताणी। हा। पण तू आगे पास दिखो कोनी। वा। एक वेदाने भिया एक पिंड देना। वा, वा। काय किनो? एक पिंड तयार। जो पेन और नाने जो तो एक पिंड बना, एक दनेर माई। हा। कतरा? एक। एक। पिंड लेके दर्या में बड़ा भारी। हा। दुसरे दनेरे दी पिंड तयार किदो, दुसरे दन। वा, वा। पेले दन एक। दुसरे दन दी। दुसरे दन दी। हा। आणि तिसरे दन तीन पिंड किदो, तीन पिंड। किदो। अरे सर, बजेटेर हिशोब लावा माऊली केले ते आपण। हा। आज दाव येतो तो 10 क्रिया विधी। 10 क्रिया विधी। काय येतो तो? 10 क्रिया विधी। 10 क्रिया विधी येतो तो आज तो 10 पिंड तयार किदे। किदे नी किदे। कधी? पैठणेर बामण किदे नी। हा, पैठणेर बामण। किदे। 10 पिंड तयार किदे, 10 पिंड। हा। पण तू कहा किदे? 10 पिंड कहा किदे? महाराज मला। हा। 9 दनेरे 9 पिंड, 8 दनेरे 8 पिंड, 7 दनेरे 7 पिंड। 10 दनेरे 10 पिंड। आणि 10 दनेरे 10 पिंड। पचवा अंतर केले गडरी मेरे घेडा, खर मुसाफिर। देखलं? हा। एक दनेर एक, दी दनेर तीन, असे 10 करताणी। हा। पछे पिंड निसतं बणायच काई हो। वा, वा। खरोखर कामी लागली है ना? हा। हा। अब नुसतं बणाताणी मेल दिने। कोनी, कोनी। हानू छेचा। हा। पिंड काही आदमीच कोनी। हा। पिंड 1000 इती उंच बणच, कतरी? 1000 इती। 1000 इती उंच पिंड बणच। हा। पण बणायवाळो लागच, बणायवाळो लागे। हा, वजी केले ते। हा। निराकारे माई एक नाम छ। वा। ओ नामे नजारो सोहम छ। खरो। ओ सोमेरे पेटे माई ओम छ। वा, वा। ओमेरे पेटे माई बीज छ। हा। ओ बीजेन कोम छ। जड चेतनारो मूळ धाम छ। खरो। काई छ? जड चेतनारो मूळ धाम छ। सते साधुती आत काम छ, सते साधुती आत। निराकारे माई एक नाम छ, ओ नामेन जाणो सोहम छ। वा। काई छ? सोहम। सोहम छ। अन सोहमेरे पेटे माई ओम छ, खरोज। बोले भाई। कोम। बीज छ। आणि बीजेन कोम छ। हा। आणि जड चेतनारो मत आमचा सत्य साधू, आमचा सत्य साधूती। काळे। हिशोबी बोला। वा। हा। आता काई छेनी। छेनी, छेनी। बजेटेती बोला कर को। बोलून। पण बजेटच बेसरो कोनी। देशे बेसी 11-12 रुपये। हा। हा। आता बजेटेती बोला कर का, बजेटच बेसेनी का? आता ते कधी आणू आतच छ। हा। आणू जांभळीनच छ। हा। पण वात काय ये जारी छ? काय? कोई जको बाबा पर तो हानू फरणा आव जारे छ। हा। आणि हानू फरणा आव जारे तो मार्ग आने माई नारे छ। आपण माई निकले आहे। आणि केरी केरी जो माई नातो आवच छ। जे तो टाइम लागे तो मग। आणि कोई कोई असे छ। हा। एवढा करा जाऊ कथानी देवळा चौफुली मध्ये हूँ इजा, इजा, इजा। ए, हानू इजा मत गो। हा। हानू इजा देव करिया। कोनी माहेर वाटे नाव नाही। माहेर वाटे कसे नाव रे? खडखड वाच। हा। हानू इजा कोनी येरो। वा। आप शेवटी एक भजन बोलू छु। हा। भगवान सा लागे रा। हा। अब कतरा क्या माती मोठे छ से। हा, हा। वार तरी काई छ। वरिष्ठ जसे। हा, से माती मोठे छ से लगा भले गेছে। हा, तू काळे तू का खोटो बोलतो छी, काळ मेंढी कोण लगा काही परभाती? तार काळेचं तू तरी मत कचर होणार। थोडे होकरे धोकरे। हा, हे थोडे मेले सर। हा। आणि खरोज तमारी शेती हलको छु मग। हाव। आणि बजेटेती बोलो। हाव। आणि अच्छे रहो। मस्त। कहा की सवार जमले तमार सेरो नाम काढो। जाणो, जाणो। सवार नाम काढो। चार महाराज आये ते जांभळी। चार महाराज आये ते जांभळी। मस्त बोले। मस्त बोले। मस्त रे। मस्त रे। आणि मस्त घे। मस्त घे। नी तो बस। नी तो काही नाही जावचं। हा, हा। कधी तो कधी कोणी? कोणी? हा? गोदडी भिजवून मत जाव खाली। हा, महाराज घेऊन मी हा, जसा आपण पसारा तो भिजाई न चालू। हा। पण सुको करतानी चले जाव, सुको करतानी चले जाव। हे माया मोठी करे, माया मोठी करे। माया मोठी करे। करताणी रूपचंद बच्ची चव्हाण। वा। ये याडीरो बेटा, ये मासा सामती 51 रुपया दे मायते तरी धन्यवाद। और साथ साथ विनायक कोडीराम। हा। ये सामती 21 रुपया।